अबे साला पूरा खा पी गइल का रे साला। अरे सब पी गइल। अरे राक्षस भाई का डोम बका रे कहे के भूखल बरे रे। एका से पूछ कि एकर घर दुआर जिला जवार नाम बाप माई एकर का नाम है। ठीक बा पूछ जल्दी का नाम है एकर। साला खाली खइले तो पूरा हमारा भाटा बड़ी पूरा 4 बीघा खेत बेच के खियावत पियावत बनी। ठीक बा ने ओ बरा से चुप बा तारा नहीं के बुझात साले तू नहीं साला ई पूरा बहिर बार ना सुन ना बोली पूरा कंटापे आदमी भाई। कौन है ये लोग, कहाँ से आते हैं? सही में गुंग चोदा वा का रे कुछ ना सुनाई का एकरा साला पागल चोदा के साला के। अरे बैला गुंग खाली इशारा के भाषा समझे देखे हमरा के देख के करतनी डाबू डाबू और लो दबे का पेट में और लो दबे नहीं अरे का बोलो सा एकरा खिचड़ी संग चोखो चाही तो तोरा लगे पैसा भाई खेबे रे हैं कांच खेबे सरो जब फुटल कौरी नहीं के पूरा बगली फाट गेल एकरा खियावत अब कांच के रे भाग रे भाग कंट्रोल सरवा खा खा के छोटा साढ़ नियर हो गइल बटे का बद रे कहाँ से बेट तोर रे तोर घर कहाँ है बताओ रे हे एकरा के इशारा के भाषा में पूछ तबे जाके समझी। हाँ तो तेही पूछ एकर घर जवार कहाँ पूछ के बता हमरा के। डबा डबा तोर घर बार जिला जवार कहाँ बा बताओ तोर घर बार जिला जवार कहाँ बटे बताओ। और खाए खाते माँ खाए खाते कहाँ से जरे तोरा खाए के नहीं पूछा तोर घर बार कहाँ बा खाए पिए के बात करबा त कहाँ से बता देखे के रसम के पूछे तनी पूछ भोसड़ी के पूछ तोरा गांव में चिड़े हिंगा उड़ली सन देखे जगह देख रसरी खींच लेंगे रसरी गांव में पानी मटका ई सब देख ले बड़ी कि ना घर जवार तोर कहाँ है बताओ जल्दी। ई कौन गाँव हटे रे ई तोरा सोचे कि तोर गाँव कहाँ रे शमशान घाटे में हमारे घर वैसे तोरा क्या करेगा बताते। ए डबा हम पूरा दुनिया के सब जगह तोरा के इशारा में पूछम ठीक बा आ ते बते कि तोर घर जिला कहाँ बताओ ठीक बा नो डबा हाय देख या बताई का बताई कौन गाँव हटे ई कौन सा गाँव रे तोरा समझ में ना आइल का। अरे लात मारते तो लातुरे न होए लात मारते लातुर समझ अबे तू बता तब जाके हमारा बुझाइला चलो एगो भगचोद के तो समझ में आइला एकरा के समझाए के पड़ी। एरा से रत्नागिरी पूछ रत्नागिरी ठीक बा रत्नागिरी कहाँ से पूछ ओ ए डबा रत्ना रत्ना सोना रत्ना रत्ना गिरी की से पूछी ओ गिरी है बोलो बोलो जल्दी बोलो देख रत्ना हई गिरी रत्नागिरी अबे साला गलत इशारा समझ एकरा के हम ए जगह बारे में ठीक बा भाई साहब कुछ ज्यादा नहीं हो गया मतलब कुछ कोल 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 पीठ पर कोल काटा काटा। अरे एकरा के दूसरा भाषा पूछ दूसरा काट दे हमरा के मुंगा दी रे तो हम का करी कौना हिसाब से पूछी एकरा से बोरी बंदर के बारे पूछ बोरी बंदर के बारे ठीक बा। एडा बात देख ई ह बोरी मतलब बोरी ठीक बा बोरी समझ ली कि ना ई ह बोरी ठीक बा। अरे अब हनुमान के बारे में ते बताओ समझ लिस कि ना रे निका चंडी रे बकचोदा बोरी बंदर देख बंदर के स्टाइल कि ना